महात्मा लिखे, अरे। संत वचन एवे हदाई हाचा है। हाँ। गुरु महाराज री मुखारबिंदु जो शब्द निकले, अरे। महात्मा लिखे, गुरु जी रा वचन सदाई फल मीठा, खारी खारी वस्तु खावो मती। मती। पाणी माथे बाजता पत्थर तिराविया उण धणी ने भूलो मती। पाणी री माथे भाटा किण तरे? हाँ, राजा राम जी। मर्यादा पुरुषोत्तम भगवान राम जी। खमा। पाणी माथे दाता पत्थर तिराविया उण धणी ने भूलो मती। अरे। राम जी रे नोम रा हाचा भरोसा, हरि जी रे नोम रा खरा खजाना। अरे। अरे आयो अवसर तो सूको मती। सूको मती। फिर लिखियो महात्मा। अरे। बड़ी सुंदर लेखनी लिखी। खमा। के गहरो गहरो फूल रूईड़े रो कहीजे, उण फूलों ने लाजो ही मती। मती। फूल घणो ही है तेजगर जी, फूटरो है। हाँ। रूईड़े रो फूल। खमा। लेकिन उणनी कीमत नहीं है। हाँ। क्यों? सुगंध कोनी। सुगंध कोनी। हाँ। कीमत फूल री नी वे, कीमत सुगंध री वे। अरे। कीमत है मिनख शरीर री नी है। तो? कीमत मो गुण है नी मिनख रा, उणनी विया करे। हाँ। महात्मा लिखियो भी जे छोटो फूल वे मोगरे रो। हाँ। हाँ, अतरो वे। खमा। लेकिन उणनी कीमत है। कीमत है। क्योंकि उणने मो सुगंध है। खमा। और यही महात्मा लिखे, फूलों री यही शोभा तो सुगंध। सुगंध हुवे। और हाथों री शोभा दानू। और है आंखों री शोभा दर्शनू। संत दर्शन करो तो आंखों पवित्र हो जावे। अरे। और कानों री शोभा भजनू। भगवान रो गुणगान सुणने सूं कान पवित्र वे। अरे। और जीभ री शोभा राम जी रे नामू। राम जी रो रटन करने में जीभ पवित्र वे। अरे। और महात्मा लिखे, घर पवित्र वे काणू। लुगाईयू। और शरीर पवित्र वे काणू। सिनानू। महात्मा लिख्यो भी है, कर की शोभा दान है, घर की शोभा नार। नार। तन की शोभा स्नान है, सजनता गुण चार। चार। सजनता गुण चार, सत्य से वाणी प्यारी। प्यारी। सर की शोभा नीर है, सील से शोभत नारी। नारी। तिल की शोभा तेल, गंध पुष्प की शान है। शान है। अरे बंसी के कविराय भाई, कर की शोभा तो दान है। दान है। गहरो गहरो फूल रूईड़े रो कहीजे, उण फूलों ने लाजो मती। अरे। अरे फळे नहीं फूले नुगरो, दीसे फूटरो, मो गुण नहीं है। पाव रत्ती। पाव रत्ती। एक रत्ती। हाँ। 1 तोले रो बापजी होने रो वजन वे। खमा। उणमें रत्ती वे कतरी? छिन्नू। छिन्नू रत्ती वे। हाँ। अतरी छोटी रत्ती वे। अरे। और कविदान तो लिख दियो आपरी लेखनी में। खमा। कि धरती रे माथे मिनख जन्म ले। अरे। एक दूसरे प्रति थारो मो स्नेह नी, प्रेम नी है। हाँ। तो उण रत्ती रे चौथे भाग रो मिनख ने के कविदान के तू है नहीं। है कोनी। रति बिन रिद्ध, रति बिन सिद्ध, रति बिन जोग अजोग जति को। जति को। अरे रति बिन भाई कयो न माने, रति बिन नार गिणे नी पति को। अरे। रति बिन राज, रति बिन पाज, रति बिन मानुष लागे फीको। फीको। कविदान कहे यूं जीव असेत, एक रति बिन नहीं नर है। पाव रत्ती को। पाव रत्ती को। तो लिखे। अरे। कि गहरी गहरी नदियों बहवे उतावली। अरे। अरे उण नदियों में न्हावण जाजो मती। जाजो मती। पर नदियों रा केड़ा भरोसा, डूब मरोला न्याव सती। सती। राम जी रे नाम रा हाचा भरोसा, हरि जी रे नाम रा खरा खजाना। अरे। अरे आयो अवसर तो सूको मती। सूको मती। फिर गुरु गोरक्षनाथ जी महाराज के, अरे। कि जिण घर न्याव खेवटियो कासो, उण घरों में पगलो देजो मती। किणी घर में जाओ आपे। हाँ। जिण घर रो मुख्य आदमी वे, अरे। वो है पेट बायरो वे, हाँ। तो उण घर में कदी तेजगर जी पग देवणो नी। और कविजन तो लिख्यो है, पुराणी एक कवि री कल्पना है। अरे। लिख्यो, कासर केळो आंब रस पीव मित्र प्रधान। धान। अरे इतरा तो है पाका भला भाई, कासे केड़े कोम। काम। ए काचा कोम रा नी है। हाँ। इण वास्ते पर घरे ए महात्मा पग मेलो के जिण घर न्याव खेवटियो कासो, उण घरों पगलो देजो मती। मती। अरे है महात्मा लिखे, थारी मारी करतो सब जुग बीता, रावण सरीका ई खरा जती। छत्रपति। हाँ। अरे राम जी रे नाम रा हाचा भरोसा, हरि जी रे नाम रा खरा खजाना। अरे। अरे आयो अवसर तो सूको मती। सूको मती। गुरु गोरक्षनाथ जी महाराज के, अरे। के सतड़े री कुंसी धर्म रो है ताळो। ताळो। सत री है कुंसी धर्म रो है ताळो। अरे। नुगरों रे हाथ में देजो मती। देजो मती। क्योंकि सत्य है, हाँ। हास है। खमा। अने आपणे कहवत है मारवाड़ ने, हास ने कदी हराप लागे नी। अरे होने ने बापजी कदी काट नी लागे। अने कूड़ रे जेड़ो पाप नी है। हाँ। लकड़ी रे माथे उदाई परी लागे। अरे। तो एक दिन लकड़ी ने खान खत्म करी। लोह रे माथे जंग लाग जावे, काट लाग जावे। अरे। तो एक दिन लोह ने खान खत्म करी। महात्मा लिख्यो भी है। अरे। कि बाल से आल, बूढ़े से वृद्ध को लक्षण, नारी से ना हंसिए। हंसिए। ओसे की प्रीत, गुलाम की संगत, ओगट घाट ना धसिए। धसिए। अरे बैल को नाद, घोड़े को लगाम, हाथी को अंकुश से कसिए। अरे। अरे कवि गंग कहे सुन सा अकबर, कूड़ से सदा दूर बसिए। दूर बसिए। तो के सतड़े री कुंसी, अरे। धर्म रो है ताळो। ताळो। नुगरों रे हाथ में देजो मती। अरे। और चार चरण जति गोरख बोले, गुरु रे चरणों में हाची कथी। कथी। अरे राम जी रे नोम रा हाचा भरोसा, हरि जी रे नोम रा खरा खजाना। अरे। अन थे आयो अवसर तो सूको मती। फिर लिख्यो महात्मा। अरे। मत दे दान भूमि को, बलि राजा मत दे दान जमी। जमी को। अरे नायक हर ले गयो पृथ्वी, सपत प्याळ सही को। सही को। अरे वारा रूप हरि दैत पसाड़्यो, जणो राख्यो मान मही को। मही को। अरे मत दे दान जमी को, बलि राजा मत दे दान भूमि को। भूमि को। महात्मा लिखे। अरे। कहवे। खमा। कि तू है धरती रो दान मती दीजे। दीजे मती। दध मथन कूर्म पीठ पे, नाथ्यो सैंस फणी को। फणी को। अरे तीन लोक रो नाथ सांवरो, तू इन लोक है इणी को। इणी को। मत दे दान भूमि को, बलि राजा मत दे दान जमी को। राजा बलि। अरे। जोधपुर आगे बिलाड़ो है। हाँ। बिलाड़े हूँ ठीक 3 किलोमीटर माथे एक छोटो गांव है, पिस्याक गांव। हाँ। जिण गांव में राजा बलि 99 यज्ञ किया। अरे। 100मो यज्ञ शुरू कियो, जणो भगवान इंद्र रो सिंहासन डोलण लाग्यो। डोलण लागो। हाँ। जणो भगवान देखी रियो आपणो कोई राज ले ले। हाँ। जणो भगवान विष्णु अरे। बावनिये रो रूप धारण कियो। खमा। 52 आंगली देह धारण करी। अरे। ठीकणा बणिया। हाँ। हाथ में एक लकड़ी रो डंडो लियो। अरे। एक हाथ में टपरो लीधो। खमा। और फरे। हाँ। तो अठे हमें आज मकोंद रो मोरते जागणे मिनखों री भीड़ वे। हाँ। यज्ञ वे उठे तो भीड़ वे। अरे। मिनखों री भीड़ लागोड़ी। खमा। उण टाइम वो फरे के कीकर, ए भाई जीमणो है? हाँ। वो के जीमणो तो है। तो? पण घरो धणी कुण है उणने बुलाओ। हाँ। भाई बुलाओ घरे धणी। खमा। राजा बलि ने बुलाया। अरे। के साहब ए फरे महाराज जीमे, के महाराज जीम लो। हाँ। थे मुंडे मोंगो जको थाने देऊं। उण टाइम भगवान बावनिया बणियोड़ा के देतो ही वे। हाँ। तो मने इणा हथेली रे मों जळ भरा, संकल्प भरा। अरे। जारी ले राजा बलि संकल्प भरावण लागा। खमा। गुरु रो कर्तव्य, हाँ। गुरु रो दायित्व है, अरे। गुरु रो एक लक्ष्य है। खमा। इन दुनिया में दो ही जणा एड़ा है, हाँ। एक तो गुरु खमा। और एक बाप। हाँ। वे हमेशा आपरी औलाद ने आप हूँ बत्तो, हाँ, तरक्की कर दो। बीजा तो सब देखे, आपो दबियोड़ो रहे तो बेटो ठीक रहे। ठीक रहे है। ए हमेशा दो ही तरक्की करता देखणा चाहिए, गुरु रो एक कर्तव्य हुया करे। अरे। जारी रे मों डेलडरी रो रूप करने आया, फंस गया नाली में। हाँ। पाणी नी आयो। अरे। जेड़े बापजी सोमनाथ जेड़ा, आपण जेड़ा घणा। हाँ। के साइड में कोई कसरो आयो। आयो परो। डाब when डाब। हाँ। डाब रे तिनके हूँ गोदो दियो। अरे। डाबोड़ी आंख ही दायणे फूट गई। आंख फूटते ही मों पाणी आयो, हथेली में संकल्प भरीज गयो। अरे। महाराज तो आंख फोड़ान साइड में हो गया। हाँ। आज कोने आंख कियोड़ी हुकरियो तारो वे। हाँ। हैं भाग पूरबला उदय हुआ, मन जासण आयो ईस। ईस। अरे ऊपर हाथ कंगाल को, तळे हाथ जगदीश। जगदीश। हमें के बोलो महाराज, काई चाहिए? हाँ। के बीजो मने कोई वस्तु री जरूरत है कोनी। मने तो 2.5 पामड़ा जमीन दे दे। ओहो, राजा कह्यो रे महाराज, मैं देखियो हाथी घोड़ा मांगो, मांगी। कोई हीरा पन्ना मांगो। हाँ। आ तो मंगली माँ अपोरी छे। जठे साव उठूं थे तो रे 2.5 पामड़ा मापो परी। भगवान मन में कह रे, क्यों होश करे, थने तो इणु हिसकी आई री। आई परी। डोकरे देह बधाणी शुरू करी। अरे। ऐ माथो मेर सुमेर, पग प्याले परठिया। अरे। ऐ माथो मेर सुमेर, पग प्याले परठिया। परठिया। अरे प्राग वड़े रे पोन, कीकर समायो सांवरा। डोकरे देह बधारी। अरे। आकाश पाताल दोई माप लिया। हाँ। ले भाई, आधो पाउंडो कठे धरो? हाँ। उण टाइम बलि के महाराज, मैं हेठा गुरु धारण कीधा है। खमा। और 99 यज्ञ किया है। अरे। और पांच तत्व रो शरीर बणियोड़ो है। खमा। इने सत अधर खड़ो करो। हाँ। इने माथे पाउंडो। अरे। भगवान लात दीनी जोर हूँ। हाँ। हातों प्याल मेल दियो बलि। मेलियो परो। पण बलि में बळ घणो। अरे। बलि भगवान री टोंग झाल दी। हाँ। 4 महीना बारे आवा दिया कोनी। लक्ष्मी जी गया, नारद भगवान के मोरे घराधणी कठे? हाँ। के थारा घराधणी बलि रसातल में पकड़ियोड़ो बैठो, वो आवा को दे। अरे। तो के थे जाओ कने छुड़ान लाओ कने? लाओ रो। नारद जी के आपणे कने टाइम कठे। हाँ। थाने मूं युक्ति बता दूं। हाँ। के केड़ी? अरे। के जान बलि रे हाथ रे डोरो बांध देजो। अरे। बलि ने धर्म भाई बणा देजो। हाँ। बलि थोरे घरे धणी ने छोड़ दे। लक्ष्मी जी गया, पूनम रो दिन हो। अरे। उण दिन आ राखड़ी पूनम मनाओ। हाँ। हाथ रे डोरो बांधियो। अरे। बलि ने भाई बणायो। खमा। बलि हाथ फेरिया। हाँ। और बलि के बहन थटे अठे दऊं को। हाँ। उण टाइम में लक्ष्मी जी केवण लागा। अरे। के देवण ने लायक तो घणे ही है। हाँ। के दऊं कहूं, दधि सुत के नीके बसे, भीलू सुत के 20। 20। अरे वो मांगत है राधिका मन, श्याम करो बख्शी। बख्शी। दध के समुद्र ने। अरे। और समुद्र रो बेटो वे मोती। मोती। आपणे आंखों में वे मोती। मोती। के थारे न मारे आंखों रे धके, थारे न मारे बीच में उभा है, थारे बहनों ने छोड़ दे। हाँ। वो के हीरा लो तो लाख दूं, मोती दूं 10-20। 20। ये तो जग में एक है, मैं क्या करूं बख्शीश। आ देवण आली मारे ढूके कोनी। पाछा गया लक्ष्मी जी। अरे। जान ब्रह्मा जी भगवान नूं मिलिया। हाँ। और ब्रह्मा जी ने कह्यो, थारे भाई ने छोड़ा लाओ कने। हाँ। ब्रह्मा जी गया। अरे। के छोड़ भाई ने। हाँ। के छोड़ देऊं, थे रह जाओ अठे। अरे। भलो ही रे मोटो भाई ने भलो ही रे छोटो भाई। 4 महीना ब्रह्मा जी रिया। हाँ। फिर महादेव गया। खमा। के ले छोड़े के नहीं, छोड़ देऊं, थे रह जाओ अठे। हाँ। 4 महीना महादेव रिया। अरे। अन आज ही 4-4 महीनों रो पोरो लागे। बलि रे द्वारे पोरो लागे। हाँ। वरना शक्ति कर गहे गबहन के असवार। और लपसा सहित संग डोले वो वीलूसुत के द्वार। व यानी ब्रह्मा। ब्रह्मा। ब्रह्मा के और र यानी रुद्र। रुद्र। रुद्र के किने? भगवान महादेव ने। महादेव ने। ना यानी? नारायण। शक्ति, स यानी चक्र, हाँ। क यानी कमंडल, कमंडल। त यानी त्रिशूल। कर गहे, कर नाम हाथ रो। और गबहन के असवार, हाँ। ग यानी गरुड़, गरुड़। ह यानी हंस, हंस। ब यानी बैल। लपसा सहित संग डोले। अरे। ल यानी लक्ष्मी, अरे। प यानी पार्वती, हाँ। सा यानी सावित्री जी। सावित्री जी। लपसा सहित संग डोले वीलूसुत के द्वार। विलोचन रो लड़को बलि, बलि रे द्वारे आज 4-4 महीनों रो पोरो लागे। लागे। भगवान महादेव बारे आवे जणो गर्मी रो मौसम आवे। हाँ। और जिण टाइम ब्रह्मा जी बारे आवे नी, अरे। सर्दी रो मौसम आवे। खमा। और भगवान विष्णु बारे आवे जणो चौमासो। चौमासो, धरती फलीभूत वे। हाँ। अन भगवान विष्णु बारे आवता ही पहलड़ा ही मिलिया केणु? अरे। बलि री माँ। खमा। माँ ने कियो, माजी, हाँ। थारे कोई चीज वस्तु री जरूरत वे तो मारे कनू मांगजो परी। थारे बेटे ने मैं हाथ वे प्याल भेज दियो। अब आप देख लो, उण बेटे री माँ ही। हाँ। वा के, भली हुई जली नहीं वीलूसन के साथ। साथ। अरे मेरी कोख से ऐसा जन्मिया, मड़ाया हरि ने हाथ। थे तो मारे छोकरे तक भीख मांगी। हाँ। मने काई दो? खमा। महाराज ठीक हुयो। हाँ। राजा विलोचन रे 10 राणियों ही। अरे। जके में नौ राणियों सती वेगी। अरे। आज ही उठे मेळो भरीजे विशाख में। खमा। नौ सती रो मेळो। हाँ। और 10वीं राणी सती वी कोनी। क्यों नहीं वी? अरे। क्योंकि वा गर्भवती। हाँ। और गर्भवती लुगाई कदी सती वे कोनी। और सती वेणो वे तो पेट परणान औलाद ने बारे, पेट हूँ बारे लेन पछे सती वे सके। अरे। ए महाराज ठीक होयो। हाँ। मैं सती वेगी होती। हाँ। तो मारी औलाद एड़ी जन्मी जो थाने भगवान ने के भीख मांगणी पड़ी। पड़ी है। भगवान गया किटे? बलि री राणी खने। राणी खने। राणी ने के बेटा, थारे कोई चीज वस्तु री जरूरत वे तो मांगजे परी। काई केवे, मांग ले तीन लोक को राज राणी, मांग ले बैकुंठ और विमाणी। माणी। इंद्र को इंद्रासन मांग ले, छत्रपति की आ निशानी। अरे। 16 सिंगार, हाँ। 32 आभूषण, खमा। जोरम जोर बड़ी रजधानी। धानी। अरे 12, 12, 52 के थारे मांगणो वे जको मांग ले। राणी। हे राणी, तू चावे तो तीन लोक रो राज देऊं रो। तू चावे तो इंद्र रो राज। तू चावे तो 16 ही हिणगार। लुगाई रे हिणगार वे किता? 16। 16 हिणगार। हाँ। अन लुगाई रे 16 हिणगार पूरा कदे वे? घरो धणी घरे। उणो पति घरे वे तो लुगाई रे पूर्ण 16 सिणगार वे। अरे। थारे मुंडे हूँ, हाँ। थारी जबान हूँ अगर तू कह दे तो मैं हाथ में प्याळ हूँ बलि ने लान थने सुप्रत कर दूं। कर दूं। थारे आज मांगणो वे जको मांग परो। अब उण राजा री वा राणी, अरे। देखो कितना संस्कार होता। खमा। कितो दृढ़ हो, कितो उन्हें विश्वास हो। हाँ। अरे उण राजा री राणी केवण लागी भगवान ने। अरे। कि थे महाराज काई दो? हाँ। हाडल हार तजी ज्यूं धरती, धरती बताव धरे कबहूँ नाई। नाई। रहण को त्याग दीवी सकवी अपने पीव को, जाण शत्रु के ताई। ताई। अरे ऐसो काई दानी भयो मेरे पीव के आगे पसारत बाई। बाई। लौट के गंग उलट बहे, मंगत के हम मंगत नाई। नाई। ये महाराज, एड़ो पक्षी है। खमा। धरती रो त्याग कर दियो। हाँ। आज दिन तक उण धरती माथे पग दियो कोनी। आपरी औलाद ने जन्म दे। हाँ। औलाद आकाश सूं नीची आवे। अरे। धरती माथे आवे, उण पहला पहला परिपक्व होन आकाश में उड़े परो। एक समय रो, अरे। एक टोणे रो, खमा। उणो भोजन वे तीन हाथी रे बराबर। हाँ। अने अपणे बूढ़िया के उणने के अनड़ पंखेरू। हाँ। आकाश में रे। अरे। आज दिन उण पक्षी धरती माथे पग दियो कोनी। अरे सकवी आपरे पति रो, घरे धणी रो त्याग कर दियो। अरे। सकवो अन सकवी रात री टाइम कदी भेळा रेवे नी। पपैये पड़ियोड़े पाणी रो त्याग कर दियो। अरे। आज दिन तक पपैयो पड़ियोड़े पाणी री मुंडो देख नी। मरी तो सोंस ऊंची कर मरी पपैयो। हाँ। पड़ियोड़े पाणी री मुंडो कदी दे नी। ए महाराज, गंगा उल्टी बहणी शुरू हो जावे। अरे। हूरजी पूर्व में उगे न पश्चिम में उगणो शुरू हो जावे। अरे। पण महाराज, मैं मगते रा मगता नी हो। वाह कोनी। थे तो मगता हो। हाँ। मारे सोरे धके है, मारे घरे धणी धके हाथ फैलाया, भीख मांगी। हाडल हार तजी ज्यूं धरती, धरती पे बाप धरे कबहूँ नाई। नाई। रहण को त्याग दीवी सकवी अपने पीव को, जाण शत्रु के ताई। ताई। ऐसो काई दानी भयो मेरे पीव के आगे पसारत बाई। अरे। लौट के गंग उलट बहे, मंगत के हम मंगत नाई। उण टाइम भगवान रो मुंडो उतर गयो। हाँ। भगवान के रे, हमें किने कन जाऊं? अरे। जणो गया। हाँ। किने कने? बलि री औलाद, हाँ। बलि रो बेटो, हाँ, बाणासुर। बाणासुर राजा, खमा। महादेव रो भक्त होयो। अरे। बाणासुर छोटो हो, के बेटा थारे कई मांगणो वे तो? मांग परो। बाणासुर के मैं अबोध हूँ, हाँ। मने कोई बोध है कोनी। लेकिन मैं कई नी मांगू, हाँ। मैं थाने एक ओळबो देणो चाहूँ। खमा। उण टाइम भगवान के थूं भळे लारे क्यों रे? हाँ, दे परो। थूं ही दे दे। वो के मैं भगवान इतरो ही कहणो चाहूं। अरे। कि मारे पिता रो, खमा। मारे बाप रो किस्मत लिखियो एड़ो धरती माथे कोई मिनख रो किस्मत लिखजे मती। और हे भगवान, किणी मोंगणे जाणो पड़े बीजे उठे। हाँ। एड़ो कोई मिनख ने कर दे मती। हाँ। मांगणो न मरणो समान है। मांगन मरण समान है, मत कोई मांगो भीख। भीख। अरे मांगते मरना भला, ये है सतगुरु की सीख। मांगणो न मरणो समान है। पण मांगणे जावे न जको मरण जावे। हाँ। अन आपणे कने होते ही आपे नहीं दे सको। खमा। आपे उणो ही पहला मर गया। तुलसी वो नर मर गया, पर घर मांगण जाय। जाय। हैं, तुलसी वो नर मर गया, पर घर मांगण जाय। जाय। अरे उनसे पहले वो मर गया, होते ही नट जाय। हे भगवान, किणी मिनख ने मांगे जेड़ो करजे मती। हे किरतार कहूं मैं तुझको, भूल काऊ को लिखे तोटो। तोटो। ऐसो लिलाट क्यों लिखे, मई पद जावे मांगण मोटो। मोटो। हे किरतार सब मालूम है, मांगण से कसु नहीं खोटो। खोटो। अरे ऐसो काई दानी भयो, तू 52 आंगल बन गयो छोटो। छोटो। वा धरती है। हाँ। अबे किता भाग्यशाली हो। खमा। जटे भगवान ने अटे आणो पड़ियो भीख मांगणे। हाँ। ओड़ी धरती माथे अपणो जन्म होयो, अपणे बड़ा भाग्यशाली हो। अरे। अपणे सत्संग मिली, हाँ। अपणे संतों रा दर्शन मिलिया। खमा। अरे वो हागे जन्म कटी इंग्लैंड, थाईलैंड, उठे जापान होयो तो उठे सत्संग नी विया। अरे। इण वास्ते महात्मा लिखे, खमा। भागशाली वे, बड़े भाग मानुष तन पावा, अरे। और सुर दुर्लभ ग्रंथ यूं सब गावा। गावा। सारा वेद आ ई कहे कि बड़ा भाग है जो भगवान अपने मिनख बनाया। हाँ। और आ सत्संग मिली। खमा। और मुक्ति करनी है तो मिनख जन्म लेणो पड़ी। देवताओं कने मुक्ति कदी नहीं वे। हाँ। तात मिले पुनि मात मिले सुत भ्रात मिले युवती सुखदाई। दाई। अरे बाज मिले गजराज मिले सब साज मिले मनवाछित फल पाई। पाई। लोक मिले सुर लोक मिले विधि लोक मिले बैकुंठा जाई। जाई। सुंदर और सभी मिले संत समागम दुर्लभ भाई। क्योंकि अपन ओळखाण करनी। हाँ। जो बापजी, कई नाम माड़सा रो? हाँ। सोमनाथ। सोमनाथ जी। हमें आपे कोण गणी सोमनाथ जी, सोमनाथ जी। पण सोमनाथ जी है कटे? हाँ, दिखे कोनी। इण शरीर में कई जगह है सोमनाथ। हाँ, आ ओळखाण। बस इनी ओळखाण करनी। हाँ। शिवपुरी है कई जगह शिवपुरी। भगवान किने को? हाँ। भगवान री परिभाषा अलग है। अरे। भ यानी भूमिमंडल। हाँ। वा यानी वायुमंडल। अरे। ग यानी गगन मंडल। खमा। न यानी नीर मंडल। इने सारो ही मिलाप। मिलान होयो जण उणने के भगवान। भगवान। महात्मा लिखे इनी ओळखाण कर ले। अरे। तो भवसागर ऊं बेड़ी पार है। नी तो देख मारे जेड़ो भोळो हो, लाद गयो हीरो। हाँ। लेन गयो घरे। खमा। देखी रो भाटो कऊं काम रो। हाँ। जाऊं बाजार में। अरे। माली ने दूं। हाँ। 4 किला मूला लियाऊं। अरे। जो माली कने के मारे वो भाटो देणो, मूला लेणा 4 किला। हाँ। वो के 4 किला कोनी, मूला ले जा 8 किला। अरे। पण देखे भाटो पाछो दूंला को। दूंला नहीं। इने थोड़ो ज्ञान होयो। हाँ। भाटो बढ़िया है। अरे। हूँ 4 किला मांगू। हाँ। और डबल दे। हाँ। इनो मतलब भाटे में कई गुण है। अठे नी दूं, जाऊं बाजार में। अरे। दुकान में गयो किराणे री। खमा। मारे 50 किला खोंड लेणी। अरे। डरते डरते मांगी हो। हाँ। वो के 50 किला कोनी, ले जा कुंटल। अरे। इने के हूँ 50 किला मांगू। हाँ। ओ खोंड री बोरी दे पूरी। अरे। इनो मतलब भाटे में भळे कई गुण है। यूं बाजार में दुकान दुकान मोल साटते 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 बापजी सोमनाथ जी जवरी री दुकान माथे गयो। अरे। अरे हीरा रा पारकू जवरी वे। जवरी उण हीरे ने देख ने उण भाई रो उणियारो देखियो। हाँ, मुंडा में देख। इने बैरी रे कटे पोने पड़ियो। हाँ। इने कह रे थारे कऊं लेणो? अरे। वो के हेठो। तो? जवरी ने के मारे कऊं लेणो? हाँ। आ मती पूछो। तो? थे काई देवो आ बताओ। हाँ। इने कह रे, हमें जवरी देखियो, असली जो जवरी है, हाँ। वो कदी है हीरे रे मोल कीमत कम कदी नी ओकिया करे। अरे। उणे के भाई मैं इनी कीमत नी कर सकूं। वो अनमोल है। हाँ। लेकिन अगर थारे वो देणो ही है, हाँ। तो मारे है तीन दुकान। खमा। एक होने री, हाँ। एक हीरा पन्नों री, खमा। एक लोखंड री। हाँ। तीन ही दुकान में 5-5 मिनट दुकान रे मों बाड़ूं। हाँ। 5 मिनट में दुकान हूँ पेड़ी हूँ बारे माल नोखी जको इने बदले में थारो। इने कह, आ सर ठीक है। हाँ। हीरो दे दियो जवरी ने। जवरी ने। ओ गयो होने री दुकान में। खमा। ओहो, कासरो शोरूम बणियोड़ो। हाँ। तरे तरे रा मों होने रा दागीना मेलियोड़ा। अरे। भाई मों बड़ियो कासरो शोरूम। हाँ। आपरे खुद रे शहर रा बेटा तेजगढ़ जी 50 शहरा दिए। अरे। भाई रे तो बाको फाटो बकाल रो घी पाणी रे भाव। विचार करे कंठी लूं, हाँ। टोपस लूं, अरे। तिमणियो लूं, अरे। आड लूं, हाँ। रकड़ी लूं। खमा। छोरे लूंगड़ा लों। लों परा। लूंगो री डब्बी रे हाथ दियो। अरे। कि आ तो डिजाइन ठीक कोनी। हाँ। बीजोड़ी डब्बी रे हाथ दियो। अरे। जवरी के बारे आ। हाँ। कि हजूर लियो कई कोनी। खमा। नी लियो तो मारे हाथ री बात है नी। टाइम हो जको पूरो वे गयो। इने के रे हमके हीरा पन्नों री दुकान रे मों बड़ते। हाँ। कई पगों हिरकाओ। हाँ। अने कई हाथों हिरकाओ। अरे। पेड़ी हूँ बारे माल पड़ी जको ओपरो। ओ गयो हीरा पन्ना री दुकान में। खमा। उठे कांस रो शोरूम बणियोड़ो। अरे। तरे तरे रा मों हीरे रा दागीना मेलियोड़ा। अरे। भाई विचार करे, पीळो लूं क लातो लूं क गोळ लूं क सपटो लूं क भूरो लूं क, इयों करते करते 5 मिनट पूरा हुआ। ले भाई बारे आ। हाँ। के हजूर, लीधो कईं कोनी। अरे। नी लीधो तो मारे हाथ री बात है नी। टाइम हो जको पूरो वह गयो। अन घणो करे तो लोह वाली दुकान में 2 मिनट हल्लो रे जाए। हाँ। इणूं बत्तो इलाज है कि नी? ओ गयो लोखंड री दुकान में। खमा। उठी बात तो हागी। हाँ। कोई इंगलेल लूं, तबड़ी लूं, कुर्सी लूं, कोटवाल लूं, कि हथौड़ो लूं, कि, हाँ, ले कहूं माथे में। हाँ। लई ज्यो कईं कोनी। अरे। तो दृष्टांत रो केवण रो मतलब है। हाँ। दृष्टांत रो तात्पर्य है कि मनुष्य जन्म है वो अनमोल हीरो है। इणमें एक हूँ लगा और 25 वर री उम्र वे जेड़े होने जेड़ी दुकान। अरे। जेड़ो प्योर होनो बणनो है, हाँ। जेड़ो बण सके। अरे। अन 25 साल रो वे, हाँ। पछे हमें मारसा ने पूछो सोमनाथ जी, स्कूल मेलो 25 साल रे टाबर ने, हाँ, हाँ। पछे वो आईपीएस अफसर बणी? नहीं बणे। नहीं बण सके। और बच्चे रो अगर रस्तो नी सूके बा मारसा, खमा। लगभग 16 साल हूँ लगान 30 वर री उम्र वे, हाँ। 16 रे 30 रे बीच में जगर वो आदमी है, अगर सूके नी, हाँ। गाड़ी नी पटरी हूँ नीची उतरे, अरे। तो वो कदी नी सूके। अरे। अन आ सूकण वाली उम्र है जकी 16 हूँ लगान 30 वर रे बोह में है। हाँ। इणमें अगर भटक गयो आदमी, खमा। तो वो भटकियोड़ो ही रहे। और 25 हूँ लगान 60 वर री उम्र वे, अरे। जेड़े है हीरा पन्ना री अवस्था। खमा। जको करणो, हाँ। मान सम्मान कमावणो, अरे। दुनिया में नाम कमावणो, खमा। धन कमावणो, हाँ। जको थारे करणो है, वो 60 रे मों मों। मोय मोय। पछे तो लोह वाली दुकान। अरे अल्लाह। मारसा तो बड़ा भाग्यशाली, ओमनाथ जी देखो खर्चो कियो, भाईसणों ने बुलाया। हाँ। और खर्चो करणो भी दोरो है। मुश्किल है। पण खर्चो करणो चाहिए। हाँ। क्योंकि रिपिया भेळा करने कोई मतलब है कोनी। क्या नी टेंशन है। हाँ। अरे हपूत औलाद होई तो तेजगर जी आपे पछे वो पोंगली थोड़ी जलम है। तो? वो आपे कमा दे। हाँ। हैं? अपन किणी कमान दियो? नी दियो। हपूत होई तो आपे कमाई। हाँ। और कपूत होई तो थे कितना ही भेळा कियोड़ा है तो उड़ा दे, उड़ा दे। उड़ा दे। इण वास्ते चिंता करने री कोई जरूरत नहीं। अरे। और दुनिया में आया हो, संसार रे व्यवहार में बढ़िया खर्चो करो। अरे। हाँ, बस भजन करो राम जी रो, भवसागर हूँ बेड़ी पार है। पार है। जणो है राजा बलि ने शुक्राचार्य मुनि केवे, खमा। के हिरणाकुश ने हाथों मारियो, बणकर सिंह बणी को। बणी को। और के शुक्राचार्य, सुनो बलि राजा, विप्र मत जाण इणी को। विप्र के ब्राह्मण ने, ब्राह्मण ने। तू इने बामण मती हमजो, तो त्रिलोकी नाथ है। के शुक्राचार्य, सुनो बलि राजा, विप्र मत जाण इणी को। अरे। अरे मत दे दान भूमि को, बलि राजा मत दे दान जमी को। एक बार बड़े प्रेम हूँ जयकारो।